कार्ड आई गया? ला बताजे। धोळो नी हतो। धोळो कोई क्यो नी? खैर, इने पूछ्यो ही नी वे। माताजी पूजन, भेरूजी पूजन रो तो लिख्यो ही नी। वणे में माने नी बुलाओ कई? प्रतिभोज 8 बजे हूँ, 7 बजे आ जावे सब बालना। कई 8 बजे तक थाणा वाते रुके बारने। ये उषा रो नाम ऊपरे थोड़ी आई गई। उषा रो नाम तो ऊपरे नी आवे सा। पेली मारो आई। उषा तो छोटी है मारो। खैर वा कई नी। तीसरा नंबर पे पिंटू रो नाम लिख्यो, गलत बात है। पिंटू रो नाम तो दूसरा नंबर पे आएगा। कुण बतायो यो आपने? या गलत है। अरे पेली जिया रो नाम आणो चातो, जिया रो नाम है ही नी। यो घर कन्नो? हाँ? अर्पित जी रो नाम नीचे का? अर्पित जी रो नाम तो सब ऊपरे आएगा नी। मनोज जी रो ऊपरे राख्यो, मनोज जी रो ऊपरे का? हगी तो मूं हूँ नी, हगी तो मूं। जवाई में तीसरे नंबर पे मारा अर्पित जी रो नाम है। खाली श्री लिख राख्यो, श्री अर्पित जी, श्रीमान अर्पित जी वेणो चावे। एकाएक जवाई थाणे तो मान सम्मान ही नी, जदी तो नी आवा पछे यार। अटे भी तीसरा नंबर पे उषा रो नाम ऊपरे, श्रीमान अर्पित जी तो सब ऊपरे अटे आणा चावे। जिया रो नाम ही नी लिख्यो। वणीस घर में रही रहा, वणीस नाम नी। मारा छोरा रो नाम सब लास्ट में लिख्यो। वाह, वाह। हाँ, बिल्कुल अनीति, या अनीति बिल्कुल सही नी। भगवान नो तो दरपणो चावे नामे को। अने मायरा वाला ने कह दीजो के पेरे जसी हाड़िया दे, नी तो नी चाहिए। ले जड़ूलिया में कसी कहे जो मूं देख लीधी। या कंकु पत्री मूं मार हाउजी ने बताऊं, वे आवा देई मने? माने तो जो जात में देता वो ही दे देता, कई है। अशा भूखा नी मर रिया हां सा। पण इच्छा वे तो हुदा बुलाणो पछे, ससम्मान आवा। देखो, हैं? ते मूं लड़वा वाते नी आई हूँ। कार्ड छप गया, मूं एकाएक बुआ हूँ, मने खबर तो पड़नी चाती। गलत बात है कि नी? लो,